ए छेरी मुड़ी, राजा बर चाय लेके आ। अरे गोपी, कतका मया करबे यार, आय? अरे मोर फोन म बैलेंस नइ हे, अउ घनन घनन फोन बजात रथे। दूसर नंबर से लगाथंव त उठावय नहीं। अउ उहू मोर 100 रुपया के बैलेंस दूसर के नंबर म चल दे हे, उहू नइ देत हे। आज देखथंव कइसे नइ देत हे तेन ला। बसंती, तोर फोन ला दे तो। हेलो। हेलो। कोन? तोर बाप बोलत हंव। कोन? कस्टमर केयर ले मैं बात करहूं त तोर ले बात कोन करही? तोर केयर ला कोन करही? हैं? तैं मोला 100 रुपया ला वापस कर दे, मोर बैलेंस जेन तोर अकाउंट में आय रिहिस तेला। ए हेलो, ये क्या बोले जा रहे हो तुम? कौन हो तुम? अरे मैं कोन हंव तोला एखर से का मतलब हे? हैं? मोर 100 रुपया ला भर वापस कर दे, चोट्टी, मोर 100 रुपया के बैलेंस ला वापस नइ करत हस। You idiot, बदतमीज। हव, मैं बदतमीज हंव, इडियट हंव, मवाली हंव, आवारा हंव, ओखर से तोला का करना हे? तैं मोर 100 रुपया वापस कर दे, नहीं तो ना मैं तोर वो हाल करहूं त सोच नहीं सकस। बदतमीज, बात करने की तमीज नहीं है तुझे। मैं तेरे नाम की रिपोर्ट करूंगी। रिपोर्ट लिखाबे, पुलिस में जाबे? अरे पुलिस कोन भांठा के मुरई हे? अउ ध्यान से सुन ले, मोला मार काट में बहुत मजा आथे। पीस पीस में काटहूं मैं तोला, छोटे छोटे छर्री दर्री मचा देहूं। मोर 100 रुपया भर वापस कर दे, मैं तोला बतात हंव। तैं मोला जानस नहीं, समझे? ए, ए, अपना एड्रेस दे, फिर बताती हूँ। मोर एड्रेस चाहिए त नोट कर। ए, रुक, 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 रुक। इहाँ राजा कोन हे? ये तो घुसकौहा पुलिस वाला यहाँ कहाँ लागे? क्या बोला? कुछ नहीं सर, मैं कहूँ आप तो गांव में रहो, फिर यहाँ शहर में कैसे? वो मेरा छोटा भाई तुकाराम हवलदार है। मेरा नाम है इंस्पेक्टर आयराम, बाप का नाम है गैराम, समझे? यहाँ राजा कौन है? मैं राजा हूँ, मोरे नाव राजा हे। अच्छा, क्या बोल रहा था तू? जब मैं मारता हूँ तो मारता ही चले जाता हूँ, क्यों? का बोलत हव सर? मैं तो मारपीट के बातें नइ करों, मैं तो आज ही यहाँ आय हंव, तो मैं काखर ले मारपीट के बात करहूं भाई? और क्या बोल रहा था? पुलिस वाले कौन से खेत की मूली हैं? उसको तो मैं कच्चा चबा जाऊंगा। क्यों? ये का बात करत हव सर? अउ मैं भांटा मुरई खाबे नइ करंव, अउ मोर सकल ला देखव, देखे म लगथे कि मैं ऐसे बात करहूं? क्या बोल रहा था ये? मैडम, अब तो तैं मोला माफ भी कर देस। मैं तोर बॉयफ्रेंड, तैं मोर गर्लफ्रेंड। त हमर मन के फ्रेंडशिप हे ना, त अब पैसा कैसे बीच में आ सकत हे? अब मोला 100 रुपया नहीं चाहिए, ओखर बदला में हमर फ्रेंडशिप ठीक हे। हैं? अरे, अरे मैडम, बुरा मान गे तइसे लागत हे। अरे मैडम, अपन नाम तो बता दे वो। हाँ? पटीस के नहीं पटीस यार? यार महेश, ते जब भी फिल्म बनाबे ना, तो पुलिस का रोल मोला दे देबे यार। अरे पुलिस के रोल में तो ये एकदम जमही, फेर हीरो के रोल मोला देबे यार, तभे तोर पिक्चर हिट होही। हाँ। अरे पहली मोर स्टोरी का हे तेला जान लो भाई हो, फिर अपन अपन बतियात रहू। अच्छा चल सुना तो, तोर का स्टोरी हे? देख, त सीन ऐसे हे, हीरोइन ह स्विमिंग पूल में नहात हे, फचर फचर फचर। वाह वाह, स्विमिंग पूल, हीरोइन, अउ नहात हे। अउ आगू ल बता भाई। ओखर बाद कट टू विलेन के एंट्री। विलेन आथे, हीरोइन ला छेड़थे, हाथ ला पकड़थे, कट टू हीरो के एंट्री। दूनों में फाइट होथे, ढिशुम। ढिशुम। ओखर बाद विलेन ह भाग जाथे। एती हीरो, एती हीरोइन। राजा। एक दूसर के आंखी में आंखी डाल के दूनों दूनों धीरे धीरे आगे बढ़त हे। ओखर मन के मया फड़फड़ाथे। तहन ले दोनों एक दूसर के आंखी में आंखी डाल के ओखर मन के लव सॉन्ग। झाऊ, तैं इहाँ कइसे बइठे हस? अउ उदास काबर हस? तोला कोनो कुछु बोलिस का? तोला कोनो कहूँ कुछु बोलही ना, त ओखर धनिया बो दूहूँ। नहीं राजा, ऐसी कोई बात नहीं है। दरअसल आज मेरी माँ की बरसी है। दुखी मत हो, तोर माँ वहां ले तोला देखही त उहू दुखी होही। तैं समझ सकत हस, तैं खुश रहिबे त उहू खुश रहिही। Gone people is there, remembering people is here. Don't worry, be happy. अरे राजा, अंग्रेजी? हाँ, काय, गांव के कॉलेज में पढ़े हों ना, वैसे तो मैं ग्रेजुएट हूँ, पर अंग्रेजी थोड़ा। तो फिर छत्तीसगढ़ी में क्यों बात करते हो? छत्तीसगढ़ी ना बहुत मीठ बोली है, अउ ये ना यहाँ से निकलथे, दिल से। अउ सबले बड़े बात, मोर माई भाखा है। मोला घलो मीठ लागथे छत्तीसगढ़ी। अरे वाह, का बात है, ये होइस ना बात। राजा, तैं हमेशा अइसन गोठियाथस? हाँ, एकदम खुश, झकास। आज मोर बर्थडे है और मैं हा अपन जन्मदिन के दिन इतना खुश पहले कभी नहीं होय हों। का कहे? आज तोर हैप्पी वाला बर्थडे? अरे हैप्पी बर्थडे! हमर मिले के बाद तोर पहला बर्थडे, त आज तोर बर्थडे म बड़े जनी पार्टी दूहूं। अरे कोई टेंशन नहीं है, चाहे हजारों खर्चा हो जाए। धरती के बोझ याद करत हे, लगथे आज फिर कोई मुसीबत आने वाला है भाई। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anu, happy birthday. अउ हम सबके डहार ले तोर बर एक छोटा सा गिफ्ट। मैं हा आज 21 बरस के हो गए हों और माँ बाबूजी के गुजरने के बाद मुझे सिर्फ आप मन ले मोला प्यार मिलिस। दुखी काबर होत हस अनुराधा? तोला आज के बाद कोई भी चीज के जरूरत होही ना, ते एखर ले मांग लेबे। वाह! एला भी मैं दंव, तोला भी मैं दंव, एला भी मैं दंव, त मोला कोन दिही? अरे हमन हन ना यार तोर बर, तोला भर भर के देबो। अच्छा, एखर मतलब तुमन सब मिलके मोला चूना लगात हव, हैं? हंसी तोर चेहरा में बने लगथे, हंसे कर। मैं एला सबला दे के आवत हूँ। आ जा। ए चिकने, प्रोग्राम तो खतम होगे, अउ सबो झन अपन घर भी चल दिस हे। शटर गिराए के समय होगे हे। तोर का इरादा हे? महेश हा बहुत मेहनत करत हे यार, लागत हे ओला डायरेक्शन करे बर जरूर कोई फिल्म मिल जाही। मोला तो अइसे लगथे, अगर ओखर स्टोरी ला कोनो सुन लिही ना, त ओला तुरंत फिल्म डायरेक्ट करे के मौका मिल सकथे। हाँ। मिल गे। पूछ कइसे? कइसे? जेन प्रोड्यूसर ले मैं बात करे रहेंव ना फिल्म बर, तेन ह मान गे हे। अरे वाह! अउ काली ना बड़े हीरो ले मिले बर जाना हे। बड़े हीरो मतलब अनुज ले? हाँ। अरे ये होई ना बात। अरे फिर तो तैं बहुत बड़े डायरेक्टर बन जाबे यार। तैं हमन ला भुलात नहीं जाबे भाई। कइसे बात करथस राजा? तुमन तो मोर जिगरी दोस्त हव यार, मोर सुख दुख के साथी हव। देखबे राजा, अतका जबरदस्त पिक्चर बनाहूं ना, दुनिया देखत रह जाही। काबर कि 5 साल के मेहनत हे भाई। त फिर ये खुशखबरी ला फोन करके हमन अनुराधा मन ला घलो बता नहीं, नहीं, वो मन ला अभी मत बताबे, वो मन ला मिलके सरप्राइज देबो। सॉरी यार महेश, मैं हा तोर बहुत मजाक उड़ाए हव ना। अरे यार जय सिंह, तहूं ना, दोस्ती यारी में ये सब चलथे नोक झोंक, एखर बुरा नहीं माने जाए। त इही खुशी में तीन ठन कोल्ड ड्रिंक मंगाए जाए। तीन ठन कोल्ड ड्रिंक लेके आ भाई। आज तो बनथे भाई। ला भाई। त हो जाए। यार, ये कोन हे? अउ हमर मन से मिले बर काबर आए? आप मन कोन हो भैया? मैं तुमन ला छुड़ाए बर आए हंव, बाहर ले जाए बर आए हंव। अच्छा, आप तो हमन ला जानो पहिचानो नहीं, तभो ले आप मन हमर मदद करे बर आए हव। बहुत बहुत धन्यवाद भैया। आप मन के बहुत बहुत धन्यवाद साहब। अच्छा, हमन ला का करे बर परही? तुमन जौन चोरी करे हो ना, 5 करोड़, ओमा से मोला आधा हिस्सा। लेकिन हमन तो वो पैसा ल नहीं चुराया। मोला मालूम रिहिस, तुम दोनों ऐसने ही बोलहू, अउ मैं सच मान लूं। मैं ह का तुमन सकल से कोदू दिखथों? आय? पुलिस के हाथ से तुमन बच नहीं सकव। ये खेल में तुमन बच्चा हो, बच्चा, नानचुक बच्चा, नानचुक बच्चा। तुमन जोन 5 करोड़ चुराए हो ना, अगर वो पुलिस के हाथ लग गे, त तुमन पूरा जिंदगी जेल म सड़ जाहू। त तुमला लगत होही, ये सब के बारे में मोला कैसे जानकारी हे? मोर नाव गुड्डा दल्ला हे, दल्ला, गुड्डा दल्ला। तो आप मन ओ काम के साथ एहू काम करथव? अरे सरनेम हे, सरनेम। मैं तो तुम दोनों के जन्म कुंडली तको जानथंव। तोर नाव राजा, गांव नाव रामपुर, भैया भौजी सन रहिथस अउ राधा सन प्यार करथस, कोष्ठक बंद। तोर नाव जय सिंह, गांव रामनगर, पुलिस के नौकरी करना चाहत रहे, रिश्वत दे बर पैसा नहीं रहिसे, गार्ड के नौकरी करत हस, कोष्ठक पूरा बंद। अगर तुमन ला शर्त मंजूर हे, त ठीक हे, नहीं तो तैयार हो जाओ जेल के हवा खाए बर। मैं तुम दोनों ला देश के बाहर भी भेजवा सकथों। Singapore, Dubai, Bangkok, Canada, Japan, कहीं भी। मोर कार्ड हे, विजिटिंग कार्ड हे। कभी भी, कहीं भी, एनी टाइम फोन करना, हाजिर हो जाहूं। लेकिन ओ वाले दल्ला नहीं बोलबे मोर बाप, गुड्डा दल्ला। चले? नहीं ना, नहीं ना, छोड़, छोड़ मोला। झूठ मूठ के प्यार करथस ते हा। पायल ला के दुहूं बोले रहेस, लबारी मारथस। बिछिया ला के दुहूं बोले रहेस, कंगन, चूड़ी, कान के नौलखा हार कहाँ हे? अउ हाँ, ते हा मोबाइल ला के देने वाला रहेस ना 25,000 के। हैं? छीन लबरा कहीं के, जा मैं तोर से बात नहीं करों। सुन ना रानी, अब तो हमन करोड़पति हो गेन। अरे हमला तो भारत में रहनाच नहीं हे ना, हवाई जहाज में जाबो, बड़े बड़े मजा लेबो, तोला पूरा गहना से सोना सोना में लाद दूं। अरे मॉरिशस, बैंकॉक, स्विट्जरलैंड, अरे 2.5 करोड़ के फोन आ गे। हेलो। अबे गुड्डा, दल्ला। हाँ बॉस। साले दल्ला। दल्ला नहीं बॉस। सरनेम हे सर, सरनेम, सरनेम हे सर। अबे इश्कबाजी छोड़, तू सीधा सिटी हॉस्पिटल जा। मेरे दो बंदों को बाबू भाई के अड्डे लेके जा। छोड़ ना। अगर मैं अभी नहीं जाहूँ ना, तो मोर बॉस हे ना, तोर मोर कोष्ठक बंद कर दिही। राजा भैया, राजा भैया, राजा भैया, मोला माफ कर दे राजा भैया। मैं नइ जानत रहेंव कि तुमन सुल्तान भैया ल जानथव कहिके। मोर बहुत बड़ी गलती होगे, मोला माफ कर दे। छोटे भाई समझ के माफ कर दे भैया। माफ कर दे, माफ कर दे। ठीक है, ठीक है, मैं तोला माफ कर देथंव। हाँ। ठीक? हाँ, हाँ। अउ अब से तोर पूरा कोष्ठक बंद। चल, हमन ला जल्दी से बाबू के अड्डा में ले चल। मैं जानथंव ना। चल, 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 चलो। चल, चल, चलो, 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 चलो। बांस के रे दल्ला।